ते का करथस, ते घर में रहिथस ते यार। अच्छा। काबर घर में रहिथस? त ते ब्लॉग नहीं करत त का चीज बे? तब हो जीत। सीजी श्रेया 5 के ब्लॉग। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ संगवारी हो, और सब बढ़िया बढ़िया हवय। त संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करत हमें हा शाम के 6 बजे, और हमर घर धान कटाई हो चुके हे संगवारी हो, धान कट चुके हेवय, त सब ला हेवय धान ला, त आप मन ला दिखावत हूँ मैं हा। त संगवारी हो, मैं हा ना चाय बनावत हूँ, त ये रहे आपके भैया जी। जय जोहार संगवारी हो। अब्बड़ दिन ब्लॉग करत हूँ। अब्बड़ दिन में ब्लॉग करत हूँ संगवारी हो, अभी उठे हूँ, सूत के सूत गे रहे। हाँ, एकदम रोज रोज घूमन ना त अब्बड़ अब्बड़ टाइम में आवन त नींद लागे। और ते करबे त ब्लॉग। हाँ। अउ क्रिकेट दिखत संगवारी हो, अउ मैं चाय बनावत हवं। त ये ह जाके दिखाही धान ला आप मन ला। और पहली धान आ गे संगवारी हो, हमर घर के आजे कटाइस हे, त लगभग एक ट्राली से थोड़ा कम निकले हे, तो लइका मन ह चढ़ावत छत में संगवारी हो, नीचे में जगह नहीं हे। अभी अउ पूरा नहीं कटे ना धान ह? हाँ, अभी एक ठो खेत ही कटे हे। हाँ। आप मन ला भी दिखाना है। अउ आप मन के घर में धान कट चुके हे कि नहीं कटे, कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। तो ते करो, ठीक है, ब्लॉग ला। त संगवारी हो, हमर धान आ चुके हे अउ ए जगह कुढ़ोए रहिस हेबे अउ एक एक करके इसे ऊपर लेगिस हेबे। लइका मन ह एदे अउ माँ ह एदे ए जगह ल साफ करत हेबे, इकट्ठा करत सब ला। त संगवारी हो, पति देव ह ब्लॉग करत रहिस हे, लेकिन एती अब्बड़ आवाज उवाज रहिस ना, त किहिस हे, "ते काट लेबे, ओकर बाद वॉइस ओवर कर लेबे," इसी कहिके, त मैं ह वॉइस ओवर करत हव, वीडियो ला वही बनाए हेबे। अउ संगवारी हो, धान कटाथे त आप मन ला अइसे लगथे कि नहीं कि हाँ, ठंडी आ गई, अइसे वाला? मोला तो लागथे, आप मन कमेंट करके जरूर से बताहू अगर आप मन ला भी अइसे लगथे त। अउ जगह में बैठ के चाय पियत रहे संगवारी हो, अउ टीवी देखत रहे हव। अउ संगवारी हो, हमर धान ला हमन अंगना में नहीं रखे हन, हमन ह छत में रखे हन, काबर के अंगना देख सकत हो एकदम छोटे से हेवय, अउ छत ह बड़े हेवय, तेकर नाम से ओमा रखे हवन। अउ ये धान ह ना संगवारी हो, एहे हरे हमर खाए के हरे, अउ तेकर सेती ये अतनी कर निकले हे। अउ बाकी मन ह तो अउ कटाए नहीं हे, उहू मन ह ना दिवाली लगाती या फिर दिवाली के बाद कटा जाही। चाय बना रहे हो, सिट्ठा है। मैं तो रोज हम ही आपके लिए दूसरी लड़की से नहीं पापा, सिट्ठा हो गया था थोड़ा। त संगवारी हो, आप मन ल बताए हो कि धान आ चुके हे हमर घर करके, त ओमा दिया जला ले जाथे संगवारी हो। हाँ, ये दे दिया, सब रखथे दिया ओमा। लक्ष्मी माता ये हमर घर के। त हादी संगवारी हो रखा है धान हा, कल सुबह दिखाऊँ आप मन ला अच्छा से। त रख देथव दिया ला जल्दी से। अउ जगह में दिया जलावत हव संगवारी हो, अउ ठंड बढ़ गे त अब आगी तापे के दिन आ गे हे, तब गोरसी उरसी भी बनाबो, तेकर बाद आगी तापबो, मजा आही। तो संगवारी हो, जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे होही, तेन जल्दी से सब्सक्राइब कर दव, वीडियो ला लाइक कर दव। तो संगवारी, दिया जल चुके हे रे, फूल भी छींचथे, लेकिन फूल तो नहीं है, अभी रात हो गए, तो नहीं तोड़ना चाहिए, तो नहीं डाला, तो कल डालबो सुबह कन। अब खाना बना के तैयारी करूँ संगवारी हो। आज बनाहूँ आलू सब्जी, पतला पतला वाला आलू सब्जी। एला रख देता हूँ थाली ला। You room के सबला अदल बदल करना है संगवारी हो। ये सोफा ला एती करे के सोचत हूँ, एला एती करे के सोचत हूँ, तो हो सके त कल करहूँ, काबर के अतना दिन ले नहीं करे हूँ। नवरात्रि की नहीं करत रहे हूँ, लेकिन अब करहूँ। त चल मैं खाना बना लेता हूँ, ओकर बाद आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, खाना खाए के टाइम हो चुके हे, त अब हमन खाना खाथन, ओकर बाद आप मन के कमेंट ला पढ़हूँ। बहुत दिन हो गया आप मन के कमेंट ला पढ़े नहीं हूँ, तो खाना खा के आप मन से मिलता हूँ। तो संगवारी हो, आप मन के प्यारे प्यारे से कमेंट ला पढ़े बर हमन ह दुनों भाई आ चुके हैं। कैसे? जय जोहार संगवारी हो। कतना को भी वे किट रे आज? अउ कब की है? के है, आज ब्लॉग नहीं बनाए थे धान वाला के? हमनी की हम तो। अच्छा, तो सबसे पहला कमेंट है तोर लिए, डिम्पल सेन। डिम्पल सेन कहाथे, गुड लक चाचा, चैलेंज को आप ही जीतना चाचा। तो 30 दिन वाला चैलेंज नहीं करे हन, ते ब्लॉग करबे अइसे वाला, तेला कहाथे। तो मैं जीतहूँ चे। तो ते ब्लॉग नहीं करत त का जीतबे? तब और जीत नहीं। तो कैसे जीतही संगवारी बताओ, ये ब्लॉग नहीं करत हे। ते ह ना अब कल से करबे ब्लॉग। हाँ, ठीक। मतलब कि अब काम रही तेन दिन मत करबे, बाकी नहीं रही ना त करत जाबे, ठीक है? हाँ। हाँ। और गीतू वर्मा कहाथे, "जय माता दी, सिंधी पंचायत का है।" हाँ, तो वो गरबा देखे ल गे रहे ना, वो सिंधी पंचायत के हरे। गीतू वर्मा ह कहाथे, "जय हो मैया रानी, आपकी सारी मनोकामनाएं पूरी करे।" तो बहुत बहुत धन्यवाद हे, हमेशा आप हमन मन के लिए अच्छा ही अच्छा कमेंट करथव, ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद। रजनीकांत शर्मा कहाथे, "जय माता रानी, बंजारी धाम।" पालागी महाराज। लोकेश साहू कहाथे, "किस्मत वाले का सिक्का चिपकता है।" तो तोला मालूम है कि बंजारी वाला किस्मत के सिक्का चिपकथे कहिके? वो सब अफवाह है। हाँ। पेंट के कमाल है, वो पेंट वेंट कर देथे ना, ओरिजिनल वाला पेंट ऐसे चिपक के चिपक के, वो वैसे सब अफवाह है। अच्छा, ईश्वर पाल कहाथे, "हमारे गांव के पास है।" तो खपरी बंजारी कहाथे, तो बहुत अच्छी बात। पूर्णिमा सीजी ब्लॉग कहाथे, "जय माता दी।" जय माता दी। शशि शर्मा कहाथे, "जय माता दी श्रेया।" तो जय माता दी। लोकेश साहू कहाथे, "बमलेश्वरी का।" तो बमलेश्वरी के वीडियो मैं बना चुके हूँ, लेकिन ओकर बारे में का है, मतलब कि वो है ना, मतलब कि छोटे से कहानी आप ला बता देता हूँ ना। ते का जानत हस? हिस्ट्री पूरा मालूम नहीं है, वो बताऊंगी ना, डखा चाचा जिन बैठे। तोला जितना पता उतना बता तो चल। मोला तो एकर बारे में ज्यादा पता नहीं। जितना पता उतना बता दे ना। मोला पता नहीं। तोला पता नहीं है। तो संगवारी, मोला अतका पता है कि बमलेश्वरी माता ह डोंगरगढ़ से कठिया में विराजमान होए हे और बहुत पहले की बात है, करीबन 30, 35, 40 साल तो हो ही गे होही। तो एकर जन पूरा इतिहास है ना, एकर बारे में पूरा जानकारी है, ओला तो ओकर भक्त ही बता पाही, जेन हा घर में हेबे, जेकर घर में माता रानी आए हे, तेने बता पाही। दो भाई हे ओमन ह, दोनों कोई अभी भी शादी नहीं करे। हाँ, दोनों कोई शादी नहीं करे। और ये पूरा बात ला ना संगवारी वही मन बताही। त मतलब कि ये कहानी ह बहुत मतलब कि अलग अनोखा लगही, है ना? सुनहू त एक आध बार बीच में जाबो तब बताहूँ फिर। हाँ, बीच में अभी भीड़ रिश्ते का नाम से नहीं बताइचे। पूरा कहानी बताही। हाँ, पूरा कहानी बताही। आप मन हा ना जरूर से वो वीडियो ला देखा, और वो वीडियो आही ना ओकर एक दो दिन पहले आप मन ला ब्लॉग में बताहूँ कि आने वाले वीडियो इसी की के। तेकर बाद आप मन देख लो संगवारी हो। और वैसने कहानी मोर ख्याल से आप मन हा कभी नहीं सुने हो, ऐसे टाइप के कहानी हरे। सुपर्णा मानिकपुरी कहाथे, "मोर पति भी ऐसे ही करथे।" ते चम्मच में खोथस ना, ते खोथस ना सब्जी ला, तेला कहाथे। अच्छा लागथे, मतलब कि अगर किचन में आथे ना एहा, त मोला अच्छा लागथे कि हाँ, मोला जरूरी समझत हेवय अपन जिंदगी में, इसी कहिके, मतलब अपन काम से काम मतलब नहीं रखत हे, एहा हमरो मन के काम में हाथ बटा देथे। कैसे? हाँ। ओकर बाद है लोकेश साहू कहाथे, "हमारे गांव में ठंडू चालू हो गया है, 3-4 दिन हो गया।" तो हमर गांव भी हो गए है संगवारी, पूरा 3-4 दिन हो गए, ठंड लगथे अब रात में। हाँ, और एक जी से हेबे का नाम ह, मैं है ना, एला अलग से निकाल के ए जगह लिख दूँ, एमा जी बस लिखावत हेबे, एमा नहीं दिखे अच्छे से, जी बस लिखावत संगवारी हो एमे। और वीडियो बनाने के लिए thank you दीदी, भालीसुर के हरे। तो बहुत बहुत धन्यवाद आप ला कि आप हमर मन के वीडियो ला देखत हव। तो ई जगह समाप्त करथन वीडियो ला कि बातचीत करबो थोकनी? नहीं, समाप्त करो। समाप्त करो कहाथे। अउ कुछ कहीं पूछत हे कमेंट में तोर बारे में, तेला कब बताबे ते हैं? कल बता दो। पक्का? पक्का। हाँ, त एक ठो अच्छा वीडियो है ना, तोर मतलब कि तोरेच काम के रिलेटेड ये वीडियो हरे, है ना? तोर बारे में अब्बड़ जानना चाहथे, का करथस, क्या करथस, घर में रहिथस ते यार। हाँ। काबर घर में रहिथस? घर में रहिथस, काम नहीं है, घर में रहिथस। तो संगवारी हो, हमर पति काबर घर में रहिथे, तेला आप मन ला जरूर से बताबो हमन हा। ते पक्का बनाबे कल? हाँ। चलो, तो कल परसों नरसों में दिख जाही आप मन ला वीडियो। तो इस जगह समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।